विन्दुसिन्धु विशक्तु पाप जात जातकारिवारि संयुतं कृतान्तदूतकालभूत भीतिहारि वर्मदे त्वदीयपाद पङ्कजं नमामि देवि नर्मदे पविन्दु सिन्धु सुस्खल तरङ्ग भङ्ग रञ्जितं विशक्तु पाप जात जात कारिवारि संयुतम् <laughs> कृतान्त दूत काल भूत भीति हारि वर्म दे त्वदीय पाद पङ्कजं नमामि देवि नर्मदे दर्शन दे आता दोन राणी रूपमतीच्या तपस्येने आणि भक्तीने प्रसन्न होऊन माता नर्मदा या ठिकाणी प्रगट झालेला तो रेवाकुंड या ठिकाणी आपल्याला दिसतो समोर राणी रूपमतीचा मिथ अशी एक जागा बनवलेली आहे जिथून नर्मदा मैया आपल्याला दर्शन देते नर्मदा मैयाचं दर्शन होतं बोल नर्मदा मैया जय पता अच्छा। चल प्रबंध चलो नरमे पाद पंकज न माई देवी नर्मले दोंगे। परीय पाद पंकजम न माई देवी नर्मदे अतंता देव में भयम कदुम्ब विक्ष करी सवारी हाथ कमल का फूल सबको देती सिद्धि सबको देती सिद्धि हमें गरीब बाली तेरे गाते बजा नहीं हमारा कु तुम कभी लाली माँ तोर दास नहीं हमारा कु तुम कभी लाली माँ तोर ग

सुरनरमुनि जनसेवत सुरनरमुनि जनसेव सेव शारद भदवन्ति ओं जय जगदानी देवी ॐ रवानराजत वीरा मदयन्ति पर्यवीरा मदयन्ति मखत जनन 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 रमति राजाय जगदा न देवी भ जत काल मृदङ्गया सुरमण्डल